सभा, इसन जितना भी एंग्है उक्का आयो बाबा भाई बहिन, हुरमी आलैन, सौंसे जिया तिन जय धर्मेस ननेन, जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। इन्ना काम बुतन सारो चीज नंबर की, अउ इन्ना उर्मिन अपन एड़पा परिवार गे जो भी सुख शांति गे इन्ना सोचार घोखार की बरचकादय, होले दव लेखा इन्ना उक्कर की जो भी आयो बाबा तेंगोर अदिन मेनर की बहिन बगाय खोचन होके कालके। बरचका तो अक्कुन जो भी नीम खर्चा ननर की बरचकादय, अउ दव लेखा कत्थन मा मेनोर, होले नीम तेंदरा आशीष दुआ होर की। केरा केरा माखा माको। कुद्दोर होले बेद्दोर, ओक्कोर होले ख़क्खोर। जय। हमें नारो सरना भाई बगारो, बहिन बगारो। भाई बगारो, बहिन बगारो। हमाया रे धरम नम्है बीसरा लगी। बहिन गए समझ नम्है। हमाया रे धरम तो और एम्है सौंसे जिया ती जय धर्मेस नने, जय धर्मे, तो हे एंग्है बाबा भाई बहिनियो, इन्ना तो नम्है आलर, इन्ना नम्है धर्म नम्बर की इन्ना नाम एड़ो बेड़ो मना गे लक्कदत। तो नम्है कुँड़ुख़र दिम उर्मी समाज नू, उर्मी धरम गे पूजने कानय। और नन्ना संस्था तरानय, आर गा अपन धरमन एका और नम्है कुँड़ुख़ समाज ता आलर इन्ना एड़ो बेड़ो मना गे लक्कदत। तो ई धरती आयो बेसे चमत्कार इन्ना दुनिया नू मल्ला। इदिन समझार के एकाम हूँ मंदिर को और मस्जिद को ई धरती आयो बेसे निराकार ई दुनिया नू मल्ला। एन तो बहुत नंजीर किरेन। ई अंबिकापुर नू 3 साल गूटी रहचकन। एतवार नू गिरजा कालियन, मंगर नू पंडा खोरी कालिकन। और इसन एम डेरा रहचकम। 3 साल रहचन इसन। बहुत परेशान। और पहले एंग्है नैहर नू होअर के अम्बा चेलिया। तो एंग्है भाई एक एक काटा तीखिल होअने तेंगा गे गुरुन्ता नू मुंजुर कालिया। खालियर, पैरी 2 किलो, पुतबारी 2 किलो, लेकिन एंग्है भाई बग्गे कभी मा बाचर की निंगड़ी नोंदकय, एन्ने मा बाचर। बाचन कई दिन नैहर नू गुचा तो अंबिका, ये पंडा खोरी को, इसन बरचकम। अदी तो बहुत दिक्कत, बहुत संकट। कभी संकट दूर मा मंजा। इन्ना अन्ने मनते मनते तो एंगन लकवा लौचा। पाँच बार लकवा लौचा एंगन। धरआर की जुता तो ईरू बग्गे बेसेम, इदी ती बग्गे आलर ने पूरा बरचर की बिनती प्रार्थना नंजीरियर। तो एन मा उजगारा होचन, होले बाचर की दिन लकवा लौचा के एन मा कोन, एंग्है दादा नासकोरिन मेख़ा चिआ, एक नंजर तो एन एरर के एन खेओन एन्ने। तो जिगड़ी ता बबस गने बरचर, तरसी गए और ओम सेवा फुरसे बबस, आरिन हूँ सौंसे जिया ती धन्यवाद बअन। तो आले बआ लगने कि एम गा बिनती प्रार्थना नंजीरकम, मा सोझारा, चाला आयोर सोझाबओर चिओर, खटी तमारान, एम एरोम एम पद्दा तय। तो ई बाबा बग्गे धरती का प्रति प्रार्थना नना हुच्चर। धीरे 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 आवास मंजा, तो गोट्टा सोनेन बोंगा चोंगा हलरआन। रई, इया हूँ शक्ति रई, एन्ने लेखा बाचर। तो शाम बारी, इदी आ बारी सुन्न मंजर होले जम्मा खोरी ता आलर उठी खन कुरर, ईर केरका चरम्बर की होले तो एंग्है जिया अउला अउ किर्रिम बिचकी रोदने। लपचा छातिन, इस्ता हड़ा एकदम हेबड़वा। अच्छा होले, तीनों झन एन्ने की दारू उपकजर, छातिन लपचा आ बारी एंग्है ततखो रुखा केरा। एन्ने मंजा नू एन खतरन, अदिन अख़ेन नू एन बल्लेन एन एन्दरा मंजा अदिन। तो ईर ही तीनों झन ही कोरा नू एंग्है नया जीवन बरचा। तो अदिन अख़ेन एन एंट्री मनी धर्मेस छेक्कर, इदिन एसन होअदर होले बाचस की ईद गा कुन कहना बेसे मल्ला। कला बिचड़ी नीन एंग्है नलख ननके। तो एंग्है नलख ननके धरती नू रअना बेट गुट्ठी, अगर दव नलख ननोय, होले नीन दुबारा हूँ मानो जनम होओय। और एन्ने एन्ने पाप अमके नना, एन्ने लेखा इन्ना धर्मेस एंगन तिंगियस की तइयस। और बाचस, बिटी, नीन एंग्है नलख ननय। उर्मी आलर गा बाइबल एरनर ती कत्थन तेंगनर, डंडिन पाड़नर, इन्ना निंग्है जियन एन लिखा चिअदन, इन्ने लेखा अयो बाचा। और सचमुच नू इन्ना एन उल्ला माखा, एन पाड़ा गे लगे इन्ना एंग्है डंडी उल्ला हूँ मा मुन्द माखा हूँ। पच्चा डंडी मतलब पच्चा ती लेका दू तीन दिन पाड़ोन चोन पुना पुना, कत्थन तेंगोन नू। बाचा कि इन्ना एन निंग्है जिया नू लिखा चिआ लगेन बिटी। इन्ने लेखा बाचा अयो। अब इन्ना धर्मेसी अयो ही चमत्कार ती इन्ना एंग्है अयो बाबा भाई बहिन गने इन्ना संगे संगे कुद्दा लक्की रएन। अयो बाबा भाई बहिनियो, इन्ना एन्ने लेखा अपन अपन धरमन अपनए, एसानी हूँ तो कोर सुख शांति मल्ला ई धरती अयो लेखा। एन्ने लेखेन मंदिर हूँ किर्रिन, मस्जिद हूँ किर्रिन, गिरजा हूँ, बिनती हूँ, लेकिन एसन हूँ सुख शांति मा ख़क्खरा। एम्है बाबस ख़ेड्डेन दू धार ऑपरेशन नन्ताचकम। एसता अम्मु बाहा लिया, आलय गा ते अम्मु एकदम उल्ला माखा बाहा लिया। अब एकदम एकालिया सुले चम्बी मनते कालिया, चाया कालिया, लेकिन आ अम्मुद मा महकार। ई धर्मेसी अहू अयो का ही चमत्कार ती इन्ना हुरमी दुखद इन्ना तरकुटी मंजा। तो हे एंग्है बाबा भाई बहिनियो, एन्ने लेखा अयो ही चमत्कार तो कादत सरना दुखद अम्बी होले समाजन अम्बदत, सरना टोंकन अम्बदत, ख़ने अयो हूँ चींख़ी। तो एन्ने लेखा दुख बारी लेखा ढेर आलत गा कादत। अयोन मोधरदत कादत, आ बारी अयो गे हूँ दुख लग्गी, अयो हूँ चींख़ी। बय अयो, रोज दिन गा एड़पा नू अयो हूँ गबे कि एंग्है ख़द्द बरओर एंग्है एड़पा, एंग्है चाली। तो एंग्है गुसन झंडा गुसन, एंग्है गुसन चार गो बरचकी रई, ई बाबस ती ख़ोख़ा बरचकी रई। होले बाचा कि बिटी मा कोरोन, 3 दिन ते बहरी होले एन कोरोन, होले एंगन होअर की कालके एन्ने लेखा बाचा। तो किला कोरोय बाचा, होले रहा कोरोन दुर बिटी बाचा। होले एकासे अन्ती कोरोय अदिन अख़ोन। होले बाचा कोरोन आ बारी एंग्है रूपन एरोय ना एन्ने। तेकर जिगड़ी अधि ती मुन्धुला शाम बारी कोरसा है साइत हुई। पैरी बारी एंगा एकदम खुशी लग्गाली, एकदम पाड़ालिन एर्रालिन एड़पन, एंगा गुसन एकदम पाइये बरचकन बेसे। तो एंगदा बगे बाने का अयो, इदा झंडा बरचकी रई नम्है गे हूँ। तेकर काला गे होचन, अदिन मन जाने का रूप ती होन अयो। होले बाचा कि समाज नू झंडन धरार की कुद्दोदय, आ झंडन उमकोन बिटी। एरकेन एकअम रूप बनेन तिकेन जुगी रूप हूँ बनेन, एन्ने लेखा रूपन आघू गे जशपुर ता अयो ही रूप बंचा, ए रूपन एदोन बिटी बाचा, हाँ एदा अयो बाचन होले अधि रूप बंचा, अउ अधि ख़ोख़ा जुगी रूप हूँ कएन एन्ने लेखा बाचा। तेकर एन बालगेन सचमुच नू ओन्टा हेद्दे तरा चोचे गेच्छा तरा चोच, सही जुगी सिधे सिज्जिका चस बली गुसन बाल्टी। एरा तो एकासे माखा बाचन निदा। ईस गा बरचस किज्जस केरस। अन्ने लेखा अयो नेखा मइय्याँ हूँ परवेस मनी। बरखा भेस हूँ बरई, एम्है गुसन दिम ओन्टा अल्ला बरआ लिया, कोरआ काआ लिया भितरी गूटी, एम्है गुसन बाबस चिन्हा पोल्लर। अदिन छेकचस की लवचस, होले बाचा। बेटा, एन निंग्यो रहचकन, निंग्है जुट्ठा कत्थन ओना मोख़ा बरआ लिक्कन, इन्ना एंगन नगदे लवचके बेटा, मा बरओन बाचा। तेकरा उल्ला ती अल्ला मानी मा बरई। एकदम चींख़ालदस, होले बअन एन्दरा मंजा। ख़ने एन्ने एन्ने बआ लगी, अल्लन लवचकन होले गा बआ लगी बेटा, निंग्यो तो रहचकन बेटा, निंग्है एड़पन टाटा मुजा, बरआ लिक्कन ओना मोख़ा। इन्ना एंगन नगदे लवचके बेटा, इन्ना ती निंग्है चालिन मा तिरखोन बाचा। अउ सचमुच नू अल्ला, उल्ला ती मा बरचा। एन्ने लेखा अयो ही रूप। तो अदिन हूँ बाचा, एन बाचन तच्चो आली अयो नीन एकसन कोय, नीन एड़पा नुम रअय। ख़ने बआ ली बिटी, इन्ना कोड़ा कोड़ा ती बरओर मनवा ख़द्दय। एंगा गे हूँ गैरा तुक्की बिटी, सप्ताह उल्ला नू, जम्मा ही ख़ेक्खा चम्मो ना तुक्की। इंग्यो, हनी, उर्मय हनी, इंग्यो गे बात बात अम्मु चिअर ने अम्मु नो, एन मल कोन होले, एन्ने लेखा बआ हेलरा अयो। तो, और, इरुम बार के छोटे गुना पाड़न तका, आयो कोरा जनम लेलो बामार मुके से बढ़ाला। आयो कोरा जनम लेलो बामार मुके से बढ़ाला। बढ़ाला से यार मिलो सरना के मनाला। महापकाई दे धर्मे तोरसे पहिले आयो के मनालो। माफ कइर देमे आयो, माफ कइर देमे बाबा, तोरसे पहिले बाबा के जनालो। माफ कइर देमे आयो, माफ कइर पहिले आयो के मनालो। आयो कोरा जनम लेला बामार मुके पोस बढ़ाला। जनम लेला बामार मुके पोस तो हे एंग्है बाबा भाई बहिन, इन्ना दव लेखा नम्है बहिन बग्गे गे, इन्ना दव लेखा एड़पा सप्ताह उल्ला नू, अउ दव लेखा अपन अपन धरम अदिन सिखाबअना गे रई। अउ दव दव कत्था तेंगोर, अदिन दव लेखा बहरी समाज नू पोल्लोन कुद्दा, तो एंग्है परिवार धरम ननोन, एन्ने लेखा सोचके बिटी, एन्ने लेखा नमा गे दे इन्ना नम्है करम गे इन्ना हुरमी गे। तो इन्ना आयो बाबा तो हे एंग्है बाबा भाई बहिनियो, इधर राम तो समझे, सोचके अगर नाम देवड़ा गुसन एकदत, डॉक्टर गुसन एकदत, उन्दुल कादत, ती बादत, बाकी एंग्है दुखद मा बोंगा। और डॉक्टर तो जय दिन मेखनय, तय दिन पूरा नन्दत। देवड़ा हूँ जय दिन मेखन गा, अगर बहरी तरा कालदत ता बग्गेम, इन्ना नम्है सर्रा नू कालर की, नम्है दुखन तेंगोत, होले एकासे आयो मल ओड़ो दने। जियन गा काय गो भटकादत चिदत। आलय ती नूखदत कि मल्ला एरना समाज ता आलय बैद केरकिन। जियन गा दस तरा ननोर चिओर, तो आयो एन्दरा बई, कि एंग्है मइय्याँ अगर नन्ना तरा कादत आरू बग्गे मेहनत, नम्है समाज ही बारे सोचोत, अउ नम्है धरमन अन्नेम जतनार की उइयोत, होले एका लेखा नम्है धरम इन्ना बिलचो दने, बिलचा गे लक्करी, हे एंग्है बबो भाई बहिनियो, अउ उर्मी सिरजू कमू, सिरजू कमू गा ई धरती आयो, चाला आयो, धरती आयो इदिम हिके, उर्मी धरम ता सिरजू कमू गा कोहाँ उर्मी धरम ही अयंग गा इदिम हिके। अउ नाम ई मझी नू रअदत, ई धरती नू अक्कुन 80,84,000 जिया जंतु रई। अउ ई धरती नू एन्ने बग्गे आयो संवरार की उइया लगी। धरती आयो नेकन हूँ पुरस्कार मल ननी। उर्मी आलय ओन्टा नंजर ती रई, एन्ने लेखा दव, आयो हुई सहन शक्ति। एरा इन्ना धर्मेस बअदस कि एंग्है नामे ननोर, एंग्है आराधना ननोर, होले मेरखा नू जय जयकार मनो। इन्ना नीम धरतीन टिकाबओर, धरम करम ननोर ती, होले एन हूँ मेरखन टिकाबओन। मनवा ख़द्दस इन्ना धरती नू उजवा कोर, होले एन हूँ मेरखन पोल्लोन टिकाबआ। एन्ने लेखा धर्मेस, अदगे मेरखा मइय्याँ धर्मेस ही जरूरी, धरती नू नाम आल ख़द्दस ही। तो सोचके हे भाई बहिन बगायो, एन्नेम के सोचा के चाला के नू जोड़ी हिके, आद गा धरओ दे कि एंगा सरना कइन अन्नु हूँ एंगा गे दुखद। एन्ने अमके सोचा, का नेकानिम अमके बआ कि अदिन ईरिया होले एंगा एन्ने लग्गा लगी, फलनी ती एन्ने बाचा होले एंगा एन्ने धरचा, नेकन हूँ अन्ने बअना मल्ला। अगर एकअम बेसन गो धर्मेस गुसन गोहरार के, हे धर्मे, निंग्है डहरे काना निंगा संग मौसम के अनुसार रई हुई, इन्ने मौसम चेंज मनो होले एंग्है दुख धटरे न लेखा। लेकिन वो लड़ाई झगड़ा मनो, चाहे लेकिन अमके इन्ना किरचा गजे, धर्मेस इन्दा के निंग्है डहरे काना वर संकट बरआ ली धर्मे। धर्मेस स्वयं हन्नंदा। तो हे एंग्है बबा भाई बहिनियो, तो नम्है भगवानन गा, नाम गा विश्वास ती मना सास ससुर आरिन तो नम्है भगवान हिकनय। दव लेखा अयंग बंगी ना, एंग्है बाबा इदिन बल्ला, अदिन बल्ला नन्ना कभी। इन्ना मा मनोत गुनोत, नम्है जिंदगी नू नमा गे सुख शांति मा ख़क्खरओ। इदिन सोचके। उर्मित गा जोड़ी रई, अन्नेम ना, इन्ना नमा गे दुखद हूँ। इन्ना उर्मी जात दिम जोड़ी जोड़ी रई। उल्ला ही जोड़ी माख़ा, उल्ला ही जोड़ी माख़ा। और दुख ही जोड़ी सुख। तो इन्ना दुख सुख गा रओ दिम। तो इरुम बअर की और एंग्है आयो बाबा भाई बहिन रअनय आर गे हूँ समय एरते हुए इरुम बअर की समाप्त नना लगे। तो सास जी अन्ती उर्मी आलन जय धर्मेस नने। तो एंग्है भैयस गे जय धर्मे। हाँ, निंग्है सेवा पूजा मना लगी चाला। मया ननय निंग्है ख़द्दर गोरार, आर निंग्है कोरा नू। हाँ, दया ननय निंग्है ख़द्दर चीख़ा लगनर, मया ननय निंग्है ख़द्दर गोरार, आर निंग्है कोरा नू। हाँ, निंग्है सेवा पूजा मना लगे सला।